संगवारी मन ला जय जोहार, राम राम। तो संगवारी हो, स्वागत है हमर एक नया ब्लॉग वीडियो मा। अउ अभी संगवारी हो, सुबह के 8 बजत हवय। अभी मैं जस्ट भात बस ला बनाए हवं, साग ह पूरा बचे आवत हे ना जी। अउ अभी बनाहूँ संगवारी हो मैं हा पालक सब्जी। अउ अभी देखो मिस्टर जी अभी सो के उठिस हवय, ये देख सकथो। ए तो हादे बटन हम मेर हे, तेखर सेती मोला हम मेर ले पकड़े ल पड़थे। अब अभी आलू अउ पालक सब्जी बनाहूँ संगवारी हो, थोड़ा से होइस हवे। तो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में। अउ आज हमन हा अभी खाना वाना बना लेबो, फिर खाना वाना खा लेबो ना, तो थोड़ा कोठार जाबो संगवारी हो। कोठार में काम है, टमाटर बांधबो, जाबो जी कोठार। वो टमाटर मन इहाँ होगे, तेला बांधबो, हैं? आय? आओ ना रे। आज हमन जाबो संगवारी हो कोठार, त आप मन बने रहो ब्लॉग में। अउ कल तो अउ लेस माँ हा टमाटर तोड़ के, अउ फिर आज हम अइसने बांधे बर जाबो। ओखर बाद संगवारी हो शाम को बनाबो हमन ह स्पेशल गुपचुप। अब बहुत दिन के बाद बनाथन संगवारी हो हमन गुपचुप ला। तो ये दे हमर टमाटर, ये बांधबो। ये इसमें बीच बीच में हवय ना संगवारी हो, तेन ला बांधबो किसी जी। फिर रस्सी छोटे कर दे। पुराना वाला ना माड़े रहिथे। तो एकर लंबा काटे रहिथे जी। अम्मी हम रहिता है जी, हाँ। हम रही ना। एही संगवारी हो, गर्मी बर ना बीच बीच में जब सब जामे रही ना, तेन ला हमन लगाए हवन खाए बर, ओखरे हरे किसी जी। जान तो जाऊ में है, 10 रुपया निकाल दे। एला भेजा तो संगवारी हो, मैं है ना जलजीरा पाकिट बर चिकावत हे। हेवे तो सीधा हेवे। अब अभी हमन शायरी बोलत हे संगवारी हो, आप मन बहुत देखे हो। ये हम इंस्टाग्राम में जैसे कि चलत हवे इहा वाला, गांव गांव में खुलत हे गोदी, तेखर कारण हे नरेंद्र मोदी, ऐसे करके भैया मन बहुत झन मतलब ऐसे रील बनाए हवे। तो ओखरे में भी हमने भी प्रैक्टिस करत रहे बोल के। कैसे जी? जलजीरा पाकिट लाबे बस, अउ अइहा नी लावस कलर मिर्ची, हैं? जा त फट से लाबे। हमन बनाबो संगवारी हो गुपचुप, जल्दी लाबे आए। बिलई उलई मत कहा संगवारी हो, पता है, ये कभी भी बोलना है, मतलब कुछ भी बोले झार बिलई बोली, मैं बिलई दिखथों, बताओ। उतना भी खास बिलई नहीं हो संगवारी हो, सांवली हवा। तो संगवारी हो, अभी ना देख सकथो, मैं सुबह के ना ये मढ़ात रही हवं एमा। ये दे, अभी गुपचुप बनाबो तेखर बर, चना अउ उबाले वाला चना, बटर नहीं, यही बटरा नहीं डाले हवं संगवारी हो। अउ एती बर म काय कहिथे, गुपचुप उपचुप ला सब इहा करके रखे हवं। अभी एखर मसाला वसाला बनाहूँ। तो इमली ना भिंगो के रखे हवं संगवारी हो, माँ ला रहिस हवे ना, ये देख सकथो इमली। अउ एती बर गुपचुप पाकिट हवे, बहुत सारा रहिस हवे, एला हमन अउ बना बना खा रहे हवन। का पीसत हस जी? गुपचुप बर। गुपचुप बर? का चीज हरे? मिर्चा अउ धनिया। बस? यही वाला पीसत हस? वाह, तो अभी नींबू पानी इहाँ नहीं करना। हाथ भरभराए मत, डर लगे। ओ का पानी, इमली? इमली पानी। इमली पीस गोलहूँ अभी। मीठा, एक आध ठन पहले से पीसे हुए हे का? का पता। देखबे, ऐसे करथन ना, पूरा फूल जथे, ओकर बाद थोड़ा थोड़ा करके फेर वो सक जथे। ए, जो दुकान में बेचथे, वैसा टाइप के गुपचुप नो हवे। लेना त आलू डाल ना मसाला ला। वाह, इसने खात हस सौघर, बने बुना कहीं नहीं है। खाबो नहीं, खाए पीबे तो। वाह। चना मिला ना? चना मत डार अभी। चल डार दे, हाँ, डार दे के संग भून देता। कैसन कन चना डारे हस जी? अतना कम बस, देखा तो मैं वहीं कहीं। देख सकथो संगवारी हो, ये गुपचुप ला बिना कुछ मसाला उसाला डाले खात हवे। अतका ललात हे। ललाए वाले बात नहीं संगवारी हो, सब ला अपन अपन शौक रहिथे खाए के। तो हमला अच्छा लगी तो खा ले। का अच्छा लगी तो खा ले। ये मसाला देख सकथो संगवारी हो, मसाला भूनत हन। अउ? अउ का, बस। देख सकथो संगवारी, फाइनली मसाला ह तैयार होने वाला है। देख सकथो। फाइनली, फाइनली। कैसे दिखत हे मसाला ह, कमेंट करके बताओ संगवारी हो। हमर संगवारी रहे नहीं सीमा, तेन इसने डेरी हाथ में खोवय। ये मैं अभी खोवत हूँ। हाँ। और डेरी हाथ में सब कुछ काम करे, मांजना धोना, खाना बस ला जेवनी हाथ में खाए। तो संगवारी हो, आप मन ला आज के ब्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके बताहू। और इसने नवा वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक शेयर कमेंट कर दे रहू। तो मिलबो संगवारी हो नया ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।